ભરેલો વાટકો હશે એ વાટકો લઈ અને દેવતાઓ પર ધીમી ધીમી ધારે એનાથી અભિષેક કરવાનો છે. हरिः ओं त्वां गन्धर्वा घनस्त्वां इन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामो गदे सोमो राजा विद्वान्निक्ष्माधमुच्यता अग्नोऽसुनादे अग्नोऽसुः प्रजतां परुहा परुहो गन्धस्ते सोममोदुमदाय रसोच्युतः काश्मीरदेशोद्भवचन्दनेन गृष्टं च कर्पूरसमन्वितं च काश्मीरदेशोद्भवचन्दनेन गृष्टं च कर्पूरसमन्वितं दत्तं सुगन्धं श्नपनाय गृह्णन् वन्देहि चास्मान् तव सन्निधि दत्तं सुगन्धं श्नपनाय गृह्णन् वन्देहि चास्मान् तव सन्निधि त्वं देहि चास्मान् तव सन्निधि ओम सर्वस्वाभाय स्थापित देवताभ्यो नमो नमः. गंधोद्वर्तन स्नानं समर्पयामि. 2 वखत पाणी चमची भरी खाली करी नाखजो. गंधोद्वर्तन स्नानान्ते शुद्धोदक स्नानं समर्पयामि. तदन्ते सुधात्मनि जलं च समर्पयामि. अत स्नानशालायां पंचोपचारे हि पूजनम चंदन ચોખાવાળો પુષ્પ હાથની અંદર લઈ લેજો અને તમારા સામે જે મૂર્તિ છે તેનું મનમાં સ્મરણ કરી જાઓ. હરિ ઓમ અગ્નિર્દેવતા વાતો દેવતા સૂર્યો દેવતા ચંદ્રમા દેવતા વસવો દેવતા રુદ્રા દેવતા દિત્યા દેવતા મરુતો દેવતા વિશ્વે દેવા દેવતા બૃહસ્પતિ દેવતેન્દ્રો દેવતા વર્ણો દેવતા ઓમ સ્વાભાય સ્થાપિત દેવતા ભ્યો નમઃ. સ્નાન તમે જે પુષ્પ રાખ્યા છે તેમાંથી એક પુષ્પ લઈ લો. બંને જણા આંખે અડાડો, મસ્તક ઉપર અડાડજો અને સૂંઘી લેજો. जय भगवती देवी नमो वरदे जय पाप विनाशिनी नमो वरदे जय भगवती देवी नमो वरदे जय पाप विनाशिनी नमो वरदे कपाल धरे प्रणमामि तु देवी नरार्ते हरे जय संभान कपाल धरे प्रणमामि तु देवी नरार्ते हरे जय भगवती देवी नमो वरदे जय पाप विनाशिनी बहु वरदे जय भगवती देवी नमो वरदे जय पाप विनाशिनी बहु वरदे. સાથે સાથે શુદ્ધોદક સ્નાન કરાવી અને શુદ્ધ પાત્રમાં પણ મુકાવી દે. તે આચમની જલમ જ સમર્પયામિ. દેવતાઓને વસ્ત્ર પહેરાવી દેજો. વસ્ત્રોપવસ્ત્રમ હરિ ઓમ સુજાતો જ્યોતિઘાસઃ સર્વવરુધમાસદ સ્વઃ વાશો અગ્ને વિશ્વરૂપગોષં વ્યૈર્વવિભાવશો. ओम सर्वभूषाधिके सौम्ये लोकलज्जा निवारिणे मयोपपादिते तुभ्यं वाससे प्रतिगृह्यता यज्ञोपवीतम् अदोपवीतम हरि ओम. ओम यज्ञोपवीतं परमोपवीतं प्रजापतेर्यसजं पुरस्तात् आयुष्यमग्नं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेज. यज्ञोपवीतं बलमस्तु तेज यज्ञोपवीतं बलमस्तु तेज. एक चमची पाણીની ખાલી કરી દેજો યજમાનો બધા. ઈસમાં પછી ભગવાનને ચંદનનો સુંદર મજાનો તિલક, ચોખા, પુષ્પ, જ્યાં વિષ્ણુ હોય ત્યાં તુલસી દળ, એ બધું ચડાવી દો ભગવાનના.
ચરણોમાં. ચંદનો દિવ્યમ ગંધાડ્ય સુમનોહર શ્રીખંડમ ચંદન દિવ્યમ ગંધાડ્ય સુમનોહર વિલેપનાસુર શ્રેષ્ઠ ચંદનો પ્રતિગૃહ્યતા વિલેપનાસુર શ્રેષ્ઠ ચંદન ધૂપ લઈ લેજો અને ભગવાન આગળ ધૂપ ફેરવજો. ઓ વનસ્પતિ રસો ધૂપો ગંધાડ્યો ગંધયુતમ વનસ્પતિ રસો ધૂપો ગંધાડ્યો ગંધયુતમ વનસ્પતિ રસો ધૂપો ગંધાડ્યો ગંધયુતમ કુંડમાં પધરાવી દેજો. પછી યજમાનો પાણીની ચમચી ભરી રાખજો. સજ્જમ ચ વર્તિ સંયુક્તમ વહનેના યોજિતમ દીપમ ગ્રહણ દેવે સૈલકલોક્યદીપહમ ઓમ પ્રત્યક્ષ સૂર્યમય દીપમ દર્શયામિ. જલ પધરાવી દેજો. ડીશમાં નૈવેદ્યનું થાળ હશે એ આગળ મૂકી દો. નૈવેદ્ય મુખવાસ ફળ બધું પડ્યું હશે ત્યાં આગળ ખાલી રાખી દો. બાજોટની બાજુમાં રાખી દો. ખાલી હાથમાં જલ લઈ એના ઉપર છાંટી દેજો. ઓમ નાભ્યાયાસીદંતરક્ષકં સરિષ્ણોદેવો સમવર્ધનાવદ્ભ્યાં ભૂમનિષા શ્રોત્રા તથા લોકાં વાકલ્પયન્ના. ડાબુ હાથ આંખ આગળ મૂકી 5 વખત ભગવાનને જમાડવાનું છે. ઓમ પ્રાણાય સ્વાહા, ઓમ અપાનાય સ્વાહા, ઓમ જ્ઞાનાય સ્વાહા, ઓમ ઉદાનાય સ્વાહા, ઓમ સમાનાય સ્વાહા. 4 વખત જલ પધરાવી દેજો.
वस्त्राभूषाणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि सरोजवदनयाचलं समर्पयामि करोतु वर्तनार्थे प्रार्थनापूर्वकं कोटि नमस्कारान् नमस्करोमि हरिः ओम् श्री सप्तसमिधा कृता देवाजिदिग्नन्दन्वानावदनन् पुरुखं वसोम् महाप्रदक्षिणां समर्पयामि प्रदक्षिणां देहि निराजनम आरती करो हरिहर की करो नटवर की बोल शंकर की आरती करो शंकर की आरती करो हरिहर की करो नटवर की बोल शंकर की आरती करो शंकर की आरती करो हरिहर की करो नटवर की बोल शंकर की आरती करो शंकर आरती करो हरिहर की करो नटवर की बोल शंकर की आरती करो शंकर की सिर पर शशिका मुकुट सवारे सिर पर शशिका मुकुट सवारे ओ तारों की पायल जनकारे तारों की पायल जनकारे ओ धरती अंबर डोले तांडव धरती अंबर डोले तांडव धरती अंबर डोले तांडव धरती अंबर डोले तांडव लीला से नटवर की आरती करो शंकर की आरती करो हरिहर की करो नटवर की बोल शंकर की आरती करो शंकर की आरती करो हरिहर की करो नटवर की बोल शंकर की आरती करो शंकर की बलि का हार पहनने वाले बलि का हार पहनने वाले शंभू है जग के रखवाले ओ शंभू है जग के रखवाले ओ सकल चराचर यग जग नाचे सकल चराचर जग नाचे सकल चराचर यग जग नाचे सकल चराचर जग नाचे उंगले पर विषधर के आरती करो शंकर की आरती करो हरिहर की करो नटवर की भोले शंकर की आरती करो शंकर की आरती करो हरिहर की करो नटवर की भोले शंकर की आरती करो शंकर की श्याम साव महादेव जय जय शिव शंकर ओ महादेव जय जय शिव शंकर ओ महादेव जय जय शिव शंकर महादेव जय जय शिव शंकर ओ जय गंगाधर जय डमरूधर हरि जय गंगाधर जय डमरूधर ओ हे देवों के देव मिटावो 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 तुम विपदा कर कर के आरती करो शंकर की आरती करो हर हर की करो नटवर की भोले शंकर की आरती करो शंकर की आरती करो हर हर की करो नटवर की भोले शंकर की आरती करो शंकर की आरती करो हर हर की करो नटवर की भोले शंकर की आरती करो शंकर की
भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी सहितं मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलाय तनोहरे सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते भगवन्ता गोद्विजहितकारी जय सुरारी गोद्विजहितकारी जय सुरारी ओ सिंधु सुता प्रिय कंता सिंधु सुता प्रिय कंता पालन सूर धरणी अद्भुत करणी पालन सूर धरणी अद्भुत करणे ओ मर मन जानई कोई मर मन जानई कोई कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावा करोमि यद्यत् सकलं परस्मै करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायै समर्पयामि नारायणायेति समर्पयामि परमेश्वरायै समर्पयामि ॐ परमेश्वरायेति समर्पयामि आचार्यो पुष्प ले लेजो यजमानो पासेથી ओम सकलोपचारार्थे देव चरण कमल मध्य मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि यजमानो बारे वो पश्चिम द्वार थी निकली एक प्रदक्षिणा કરીને પછી ચાય પીવા માટે જતા રહો સીધા બરોબર એક પ્રદક્ષિણા કરી લો अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे जय हरि हरि अच्युतं केशवं सत्यभामाधवम् अच्युतं केशवं सत्यभामाधवम् अच्युतं केशवं सत्यभामाधवम् अच्युतं केशवं सत्यभामाधवम् माधवं श्रीधरं राधिकाराधितं माधवं श्रीधरं राधिकाराधितं माधवं श्रीधरं राधिकाराधितं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरम् इंदिरामन्दिरं चेतसा सुन्दरम् देवकीनन्दनं नन्दनं सन्दरे देवीनन्दनं नन्दनं संवदे अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्री राधे राधे विष्णवे विष्णवे संगिने चक्रिणे विष्णवे विष्णवे संगिने चक्रिणे रुक्मिणी दागिने जानकी जानये रुक्मिणी रुक्मिणी दागिने जानकी जानये वल्लभी
अच्युताने सहे माधवादोक्षज द्वारकानायकं द्रौपदी रक्षकं द्वारकानायकं द्रौपदी रक्षकं द्वारकानायकं द्रौपदी रक्षकं गणपति महाराज की जय विष्णु नारायण भगवान की जय यज्ञ नारायण भगवान की जय अमरनाथ बाबा की जय सत्य सनातन धर्म की जय ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव हरि ओम सहस्रजीरेकापुरुष सहस्राक्ष सहस्रपाद सबूमिगु सर्वतः स्मृतवाद्यादित्यसङ्कुलम् अमुरुगे वेदो सर्वजतोनिच भाविमुतामृतसंयोदन्निनातिरोहते वेदावानस्मिमातुयाश्च पुरुषपादौ भूतान् त्रिपादस्य वर्तन्ते त्रिपादोर्ध्वे दुर्गापादोसे भूतपुनः ततो विक्रमदासनासनवे ततो विराजजाति विराजति पुरुषस्य च वाति हरिशब्दात् भूमदोरः तस्मादिग्ना सर्वसम्प्रदायं वसुसहस्रे वेमनाडे ग्राम्यस्य जय तस्मादिग्ना सर्वत्र सामञ्जग्ने छन्दा कोशजग्ने तस्मात् ध्याजसुमदजायत तस्मात् तस्मात् जगद्गावजग्ने तस्मात् तस्मात् जवयः तञ्जग्नं वरिकपुरुषं ज्ञातमर्तेन सत्यर्कस्य जय अजातपुरुषं वेदसुकृतिवेकलमेन मुखं वसतिकिं मोखं रोचते ब्राह्मणो तदसिदेशपदसुरयदा चन्द्रमौनसो जातचक्षु सूर्योदय सूर्योदय प्राणसमुखादन सुजाता नाभ्यासि दन्तरसको शृणोदियो समवर्तत भूर्ति सूत्रतः लोकोकलमेन अजातपुरुषनाभिकदेव जगन्नाथनवत वसन्तो सिद्धञ्जकृतं सरदभिः सप्तासे सर्वारे शब्दसमितः कृतः देवा जतिनन्दमान पुरुषं वसुम्बा जग्नेन जगन्मयं देवास्तानि धर्माणि वर्तमान्यासन ते हनाकं महिमान सज्जन चत्र पूर्व साध्या सन्ति देवा स्वाहा स्वाहा देवी स्वाहा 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 ब्रह्मणो से मुखमासीत बाहुराजन्यः कृतः उरुदस्य जतवैश्य अभिव्याकुशूद्रो जायत स्वाहा चन्द्रमामनसो जातश्चक्षुः सूर्यो जायत श्रोत्रद्वयश्च प्राणस्य मुखात् अग्निर्जायत स्वाहा नाभ्यासीत् अन्तरिक्षं सृष्णोतिवः क्षमावर्ततभ्यां भूमृति सहस्रोत्रात् तथा लोकान् अकल्पयन् स्वाहा यद्बरुगेण विकादेव जग्नमतन् पदपसन्तोऽस्य सिद्धाज्यङ्कृकिं नमः सरद्भिः स्वाहा सप्तास्य सन्परिते स्त्री सप्तसमिता कृतः देव जद्यग्नन्तनवानब्धन् प्रकुमशुम्बा स्वाहा जग्नेन जग्नमे जन्तदेवस्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न महिमानस चन्द्र प्रवेशाद्यः सन्ति देवाः स्वाहा हरिः ओम सहस्रजीरेकापुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद सबूमिगु सर्वतः स्मृतवाद्यादिष्टदशाङ्कुलम् अपुरुखे वेदो सर्वजतभूतं च भाविमुतामृतत्वसिजानुजदन्निनादिरोहते वेदावानस्मैमातुजायस्य पुरुषपादोऽसि भूतान् त्रिपादस्य वर्तन्ते त्रिपादोर्ध्वे पुरुषपादोऽसि भवत्पुनः ततो विक्रमदासनासनवे ततो विराजजाति विराजति पुरुषस्य जातो अत्यरिच्यतपश्चात् भूमिमदोरः तस्मादिग्ना सर्वतसम्प्रदायं वसुस्थौसग्रे वैवनाडे ग्राम्यस्य जय तस्मादिग्ना सर्वतर सामान्यज्ञे छन्दाकोशज्ञे तस्मात् ध्याजसुमदजायत तस्मात् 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 जन्य चुपत गावजग तस्मात् तस्मात् जवयः तञ्जग्नं वेरिकि वृक्षं वृङ्गातिमग्रतेन देवेन सदेरकयस्य अजात पुरुषं वेदे दुगते देवकलमेन मुखं वस्य सिद्धिमकि वृद्धौच्यते ब्राह्मणो सुमुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य दिवसपदसुद्रोजायत चन्द्रमामनसो जातश्चक्षु सूर्योदय सूत्रद्वयश्च प्राणस्य मुखादग्निर्जायत नाभ्यासीदन्तरिक्षको शृणोद्यौ समवर्तद्वद्व्यभूर्तसूत्रतः लोकोकल्पेन अजात पुरुषेण विगदेव जग्नवतन्वत वसन्तो स्यासीदञ्जकृतं सरदभिः सप्तासे सर्वरे श्रीसप्तसमितः कृतः देवाजिदिग्नन्वानापरमसम्बा जग्नेन जग्नमय जन्ति देवास्तानि धर्माणि वर्तमान्यासन ते हनाकं महिमान सज्जन चत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः स्वाहा स्वाहा स्वाहा
मितन देवी स्वाहा उदित पूर्व पादुष्य बहुत पुनः ततो विघ्न सजना नसनेबी स्वाहा विराट जायत विराजोति पूर्व सजातु उच्चरि तपसत् भूमि मधुपुरः स्वाहा सरोदः संप्रतम प्रगदा जम्म पशुतं चक्रे वाव्या नारण्य ग्राम्य सजे स्वाहा सरोदर सामान्य जनीर छंदा गुं सजने तस्मत् तस्मत् जायत स्वाहा स्वाजयन्त झेके जो बजात गाव हजने तस्मत् जाता जावयः स्वाहा जदंबरिक प्रोक्षण पुरुगंजातम गते नदी वान्य सदेरक दशजे स्वाहा विदुतो गति दप्यकल्पन मुखं वार्मु पिच्यते स्वाहा ब्राह्मणों से मुखमासित बाहुराजन्य हग्रत उरुद जद्वैश्य प्रतिपे कुशूद्र जायत स्वाहा नर्ममनुषो जात चक्षु सूर्यो जायत सूत्र द्वैश्य प्राण समुख दग्निर जायत स्वाहा आभ्य औषध अंतरिक्ष गुण सरिष्णो देव समवर्तत पदभ्यां भूमि सूत्र लोका कल्पन्ना स्वाहा गणमिका देव जदम नदमन पसंतो से सिद्धान के गिरिम सद्दविहि स्वाहा परिदेश तदन कृतः देव जननन मन पशुम्मा स्वाहा जनमे जन देवासानि धर्मानि प्रमाण्य शन हृदयकं माग महिमा सदन प्रसाद संति देवः स्वाहा सर्पाद सबुम गुण सर्वतः प्रत्वात् यतिष्ठद् संकुलम् स्वाहा मृगय वेद गुण सर्पञ्चत भूतं च भव्यमोदामृतत्वशेषानो जदन्निनातिरोति स्वाहा मेधावनस्य महिमातो ज्यायांश्च भृगपादौ से विश्वभूतानिर्पाद समृतं दिवि स्वाहा त्रिपादूर्धौ दैत्यभृगपादौ से यः भूतपुनः ततो व्यखवं व्यग्रामत्सासनासनभिः स्वाहा ततो विराट जायते विराजोति पुरुषः जातो अत्यरिच्यत पश्चात् भूमितो पुरः स्वाहा तस्मात् जग्नासर्वतः सम्प्रतं मृगदाज्यम्मा पशुदां चक्रे वायुव्यानारण्यग्राम्यश्च जय स्वाहा तस्मात् जग्नासर्वतरजः सामानि जग्निरे छन्दाकुंसि जग्निरे तस्मात् जायत स्वाहा तस्मात् स्वाजन्ते झेकजोपयात गावोः जग्निरे तस्मात् जाता जवयः स्वाहा जग्नं बर्हिः प्रोक्षन् बृहञ्जातमकृतः तेन देवाय झन्तसद्यर्खश्च जय स्वाहा यद्बृहं यददुः कथिताभ्यकल्पयन्नमुखं किं स्यासित् किं बाहु किमुरुपदा उच्यते स्वाहा ब्रह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य यद्वैश्यव्याकुशूद्रो जायत स्वाहा चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो जायत स्रोत्राद्वायुश्च प्राणस्य मुखात् अग्निर्जायत स्वाहा नाभ्यासीदन्तरिक्षगुं श्रीणोदयोः क्षमावार्तभ्यां भूमृति स स्रोत्रात् तथा लोको न कल्पयन्न स्वाहा यद्बुरुखेण विघादेव जगन्मतन्वतवसन्तोऽस्य सिद्धाज्यङ्कृग्मितमसर्तविः स्वाहा सत्तास्य सन्परितः स्त्रीः सप्त समितः कृताः देवजद्यग्नन्दनवानब्धन् प्रकुम्भशुम्बा स्वाहा जग्नेन जग्नमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमन्यासन्नतेनागमहिमानः सजं तजत्र प्रवेशाद्यः सन्ति देवाः स्वाहं सहस्रशिरेका वृगः सहस्रपाद सभूमि ततो विराट जाति विराजोति पूरुकः सजातु अतेर्यत पश्चात् भूमिमतो पुरः तस्मात् यज्ञः सर्वहूतः समृतं प्रकदा जम वसु स्थावसकरे वायुवेदरणे ग्राम्यश्च जय तस्मात् यज्ञः सर्वहूतरज सामान्य जन्निरे झन्दा घोषित निरे तस्मात् यस्मात् जायत तस्मात् जन्निजे जो गावो जग्निरे तस्मात् जाता जावयः ताञ्जग्नं परेकि प्रोक्षं प्रोक्षातमकृत तेन देवेन सदेरक यस्य जय अजाद्पुरुखं वदतु देवकलवेन मुखं किं वसत् किं बाहु किं उच्यते ब्राह्मणो मुखमासीत् बाहु राजन्यः कृतः ऊरु तदस्य द्वेषो जायत चन्द्रमा मनसो जात चक्षोः सूर्यो जायत सूत्रद्वयस्य प्राणस्य मुखात् अग्निर्जायत तौनाभ्यासीदन्तरिक्षकुशृणोद्योः समवर्तत बुद्ध्या भूर्ते सूत्रतः लोको कल्पयन्न अजाद्पुरुखेण विघादेव जग्नवदन्वत वसन्तो स्यासिदाज्यङ्कृग्मिन्वसर्तवेः सप्तास्या सन्परिदय श्रीशब्दसमिधः कृतः देवाजिदग्नन्दनवानाबद्धन् पुरुखं वसम्मा जग्नेन जग्नमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रमाण्यासनते हनाकं महिमान सचन् चतुर्पूर्वे साध्यास्नि देवाः स्वाहा ततो विराट जायते विराजोति पुरुषः सजातो अत्यरिच्यत पश्चात् भूमितो पुरः स्वाहा तस्मात् यज्ञासर्वतः सम्प्रतं मृगदाज्यम्मा पशुदां चक्रे वायुव्यानारण्याग्राम्याश्च जय स्वाहा तस्मात् यज्ञासर्वतरजः सामानि जग्निरे छन्दाकुंसि जग्निरे तस्मात् यजुस्तस्मात् जायत स्वाहा तस्मात् स्वाजयन्ते झैकजोपयात गावो जग्निरे तस्मात् जाता जवयः स्वाहा जग्नं परेकि प्रोक्षन् पुरुखञ्जातमकृतः तेन देवैजन्तसाध्यर्खश्च जय स्वाहा यद्पुरुखं यददोगतिताभ्यकल्पयन्नं मुखं किं स्यासित् किं बाहु किमुरुपादा उच्यते स्वाहा ब्रह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य चतुर्वेश्याव्याकुशूद्रो जायतः स्वाहा चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत स्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखात् अग्निर्जायतः स्वाहा नाभ्यासीदन्तरिक्षगुं श्रीणोदयोः क्षमवर्तत बुद्भ्यां भूमिर्दिशा स्रोत्रात् तथा लोकानकल्पयन्न स्वाहा यद्बरुखेण विगादेव जग्नमदन्वतवसन्तो स्यासिद्धाज्यङ्कृग्मतमसर्द्भिः स्वाहा सप्तास्यासन् परितः स्त्रीः सप्तसमितः कृता
ततः देवाजज्ञनन्दनवानाब्धन् प्रकुम्भशुम्बा स्वाहा जग्नेन जग्नमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमन्यासन्नतेनागमयमानः सचन्द्र प्रवशाद्यः सन्ति देवाः स्वाहा हरिः ओम सहस्रशीरेकवरुकः सहस्राग्रः सहस्रपादः भूमिको सर्वतस्पृतवाद्यातिष्ठदसाङ्गुलम् अम्बुरुक एवेदको सर्वञ्जतभूजञ्च भाव्यम् औतामरेतद्वसिसानुचदन्नेनादिरोहते वेदावानस्य महिमातो ज्यायांस पूरुकः पादोऽसि स्वभूतानि त्रिपादस्य प्रदन्दिवे त्रिपादूर्धोदैत्पुरुकः पादोऽसि यः भवत् पुनः ततो विक्रमक्रमदासनासनभे ततो विराजयात विराजवति पूरुकः स जातो अत्यर्चद्पश्चात् भूमिमतो पुरः तस्मात् यज्ञः सर्वभूतः समृद्धं प्रकृता जम पशु संस्कृते वायुवेरण्य ग्राम्यस्य जे तस्मात् यज्ञः सर्वभूतः सामान्यजनीरे छन्दा कोशिजनीरे तस्मात् याच तस्मात् जायत तस्मात् जयन्ते जे के जो वेद गावो जग्निरे तस्मात् जाता जावयः तन् जग्नं हरिके प्रोक्षण प्रोहिन्यात्मकृत तेन देवैजन्ते सत्यरकयस्य जे औजात् पूर्वकं यदद हुकरिदा वकलवैन मुखं किमसहित कं बाहु कि पुरुदा उच्यते ब्राह्मणो समुमासित बाहु राजन्य कृतः ऊरु तदस्य द्वेषि व्याघ्रुद्रो जायत औचन्द्रमा मनसो जात चक्षोः सूर्यो जायत सोत्रद्वायुष प्रणस्य मुखादग्र जायत नाभ्यासि दन्तरिषको शृणुत्योः समवर्तत पद्या भूमिर्दिशा सोत्र तथा लोकाः वकलवैन जद्ब्रोगेण विकदेव जग्नवदन वद वसन्तो स्यासि दाजङ्क्रिक्मिद्म सरद्दविः सप्तास्यसन् परिदे स्त्री शब्द समितः कृताः देवा जग्नन्दनवानावनन् बृहं वसोम्मा जग्नेन जग्नमय जन्ते देवास्तानि धर्माणि वर्तमान्यासन्नते हनाकं महिमाना सजन् चन्द्रपूर्वे साध्यास्नि देवाः स्वाहा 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 ततो विराट जायते विराजोति पुरुषः जातो अत्यर्चित पश्चात् भूमिमुथपुरः स्वाहा तस्मात् यज्ञासुरुतः सम्प्रतं प्रदाज्यम् अपसुतं सक्रे वायुव्यानारण्यग्राम्याश्च जे स्वाहा तस्मात् यज्ञासुरुतः च सामान्य जग्ने छन्ता घोषि जग्ने तस्मात् जायतः स्वाहा तस्मात् स्वाजयन्ते जगे चोपयात गावो जग्ने तस्मात् जाता जवयः स्वाहा ॐ तञ्जग्नं परिखे प्रोक्षन् पुरुखुञ्जातं कृतः तेन देवाज्यन्त सद्यरखश्च जे स्वाहा यद्पुरुखं यददोगतिदाव्य कल्पयन्न मुखं किं स्यासित् किं बाहुकिमुर्पादा उच्यते स्वाहा ॐ ब्रह्मणो कुमासित बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य जद्वैश्यव्याकुशूद्रो जायतः स्वाहा ॐ सहस्रशीरेकवरुकः सहस्राग्रः सहस्रपादः सभूमिको सर्वतस्पृतवाद्यातिष्ठदसाङ्गुलम् अपुरो हेवेद सरञ्जतभाव्यमुतामृतसन्निधिरोहते वेदापानस्म्यवदयांश पूर्वपादस्य भूतं त्रिपादशमदिवे त्रिपादोदयपूर्वपादस्य भवतं ततो विक्रमसन्नभे ततो विराजयद्विराजपूर्वकशेतवातिर्जत भूमदुरः तस्मादिग्न सर्वसम्प्रदायं वसु सहस्रकृवैनानि ग्राम्यस्य तस्मादिग्न सर्वसामान्यं छन्दा गोसिं तस्मात् जायत तस्मात् जगौजं तस्मात् जाता जवयः अन्ताञ्जग्न परिपुरुषं भूमिकुं सर्वतस्पृतवती तिष्ठदसाङ्गुलम् स्वाहा जापे उत्तम सानुजदन्नातिरोहते स्वाहा एतावतो जायं सपूर्वपादोषि विश्वभूतानि त्रिपादसम्प्रतं देवी स्वाहा पूर्वपादोषि भूत पुनः ततो विक्रमसननसनभि स्वाहा विराट जायते विराजोति पुरुषसजातुच्यते भूमि पुरः स्वाहा सर्वदा सम्प्रतं प्रगदाजं वसुतं चक्रे वायुव्यनारण्यग्राम्यस्य जे स्वाहा सर्वतरतः सामान्य जनेरे छन्दागुंसि जनेरे तस्मात् जायत स्वाहा जग जोपजात गाव हते तस्मात् जाता जव्यः प्रोक्षण पुरुञ्जातं तेन देवाय साध्यरखयस्य जे विदुकतिदप्यकल्पेन मुखं उच्यते ब्राह्मणो से मुखमासित बाहुराजन्य कृत ऊरु तदस्य दद्विष्यपदभ्यगुशुद्रो जायत चन्द्रमा मनसो जात चक्षु सूर्यो जायत सोत्रद्वयस्य प्राणसमुखदग्निर जायत आसीदन्तरिक्षगो सरिष्णोर्दिवभूषमूर्तदपदभ्य भूमिसूत्र लोकाकल्पयन्न स्वाहादिकदेव जन्मन वशन्तो स्यासितानि ग्रीक्मसर्दविः स्वाहाकृतः देवजन्मनं पुरुषं पशुम्मा जनेन जनमय झन्ददेवासानि धर्माणि प्रमाण्यशन्नः देहनागमि मनसदन पुरुषाद्य सन्ति देवः स्वाहा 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 विराट जायते विराजो जातो अतिरिक्त पश्चात् भूमितपरः स्वाहा सम्प्रतं कृताज्यं पशुतां चक्रवायुव्यानारण्यग्राम्यश्च स्वाहा तस्मात्
स्वाहा जगोपत्यागाव जग्ने तस्मात् मजाता जवयः स्वाहा नंबर की प्रक्षण पुरखन जातम कृता देन देव झंद साध्यर खिचे स्वाहा यद दोगति दापे कल्पन मुखं किम साजि किम बाहुं मुरपादा उच्यते स्वाहा ब्रह्मणो सुममा सिद्ध बाहु राजन्य कृत उरु तद से दिव्य तो जायता स्वाहा ब्रह्मणो सो जात चक्षो सुरजो जायते स्रोतात् वायु प्राण मुखात् अग्नि जायता स्वाहा नव जायति दंदर कृष्ण सुनो दिवह समर्दभ्यं भूमृति सरोत्राद्धा लोकान् कल्पयन्ना स्वाहा यद बरुगण जगनंदनवान आवनन वर्गम वसम्मा हम जगनेन जगनमय जन्त देवास्तानि धर्माणि वर्तमान्यासन्नते हनाक महिमाना सजन चतुर्पूर्वे साध्यासन्ति देवाः स्वाहा भूमिगुं सर्वतस्प्रदवात्यति शुद्ध सांगुलम्बा स्वाहा वेदगुं सर्वं यदूतं च भव्यम ऊतमृसानो जदन्नेनातिरोहति स्वाहा वेदावानसमिमातो जायां सपूर्वपादो शिवशुभभूतानि त्रिवदस्य प्रदं देवी त्रिपादूर्धवोदिर्पूर्वपादो शिवभूतुना ततो विष्णुनमस्सनासनवि ततो विराट जायते विराजोति पुरो सजातोच्चरित भूमिमतुपुरः तस्मात् सरोद सम्प्रदं प्रदाज्यम वसुतं च वायुव्यनारण्य ग्राम्यस्य जे तस्मात् सरोद सामान्य जने छन्दागुं सिजने तस्मात् यच्चुस्मात् जायत तस्मात् स्वाजायन्त जेके चोपदेत गावो हत्यते तस्मात् जाता जावयः पंचतमरे प्रोक्षण पुरुगं जातम रतेन देवयञ्ज साध्यरिकस्तते यत्पुरुगं विदुदु कदिदप्यकल्पेन मुखं किं सिद्ध किं बाहु किं रूपता उच्यते ब्राह्मणो से मुखमासित बाहु राजन्यः कृता ऊरु दशविश्य पदव्यगुशुद्रो जायत चन्द्रमा मनशो जात चक्षु सूर्यो जायत सूत्रद्वयस्य प्राणस मुखदग्निरजायत नाभ्य औषधन्तरिक्षगुं सरष्णोर्दिहुः समवर्तत पदव्यं भूमिसूत्र लोककल्पेन यत्पुरुगं तस्मात् एकना सरोदा सम्प्रतं कृताज्यं मा पासुतां चक्रे वायुव्यनारण्यग्राम्यस्य जे तस्मात् एकना सरोदर सामान्य जग्नेर छन्दा घोषि जग्ने तस्मात् जाता तस्मात् स्वाजेन्द्र जगजोपदेत गावो जग्ने तस्मात् मजाता वजः हम जगनंबर की प्रक्षण पुरुखं जातम कृता देन देव झन्द साध्यर्खस्य हम यत् पुरुखं यद दोगति दव्यकल्पेन मुखं किं साजित किं बाहु मुरपादा उच्यते ब्रह्मणो सुमगमासित बाहु राजन्यः कृता उरु ददस्य यत् विजयव्याकुशुद्रो जायत चन्द्रमामन स्वजात चक्षो सूर्यो जायत श्रोत्राद् वायुश्च प्राणश्च मुखात् अग्निर् जायत नभ्यासिदन्तरिक्षगुं सृष्णोदयो समवर्ततभ्यं भूमृति सहस्रोत्रात् तथा लोकान् कल्पन्ना यत् पुरुगणे विगदेव जग्नमतन् पतः सन्तोष्य सिद्धजङ्ग्रिक्मितमसर्तविः सप्तास्यासन् परिते श्री सप्त समितः कृतः देवजग्नन्दनवानबद्धन् प्रकुम्भशुम्मा जग्नेन जग्नमय जन्त देवस्तानि धर्माणि प्रथमन्यासन्नतेन महिमानसजं चैत्रपूर्वषाद्यहन्ति देवाः स्वाहं सहस्रशीलिका पुरुका सहस्राक्ष सहस्रपाद सबूमिको सर्वतस्प्रदवाद्याति तत्सङ्कुलम्बा अपुरुके वेदको सर्वजतभूतं च भाव्यमूतां रेतस्वसिजानुजदन्निनातिरोहते वेदावानसमिमातु जायांश पुरुकः पादो भूतानि त्रिपादशामृतं दिवे त्रिपादूर्तुतैत्पुरुकः पादो सेह भवत् पुनः ततो विखुं क्रमशासनासने अभे ततो विराट जाति विराजोति पूरुकः सजातो अत्यरिचित पश्चात् भूमि उदपुरः समिमातो जायांश पुरुकः पादो भूतानि त्रिपादशामृतं दिवे त्रिपादूर्तुतैत्पुरुकः सेह पुनः ततो विखुं क्रमशासनासने ततो विराट जाति विराजोति पूरुकः सजातो अत्यरिचित पश्चात् भूमि उदपुरः तस्मात् एकना सरोदः सम्प्रतं कृताज्यं मा पासुतां चक्रे वायुव्यनारण्यग्राम्यश्चे तस्मात् एकना सरोदः जजामानि जग्निर्छन्दा घोषि जग्ने तस्मात् ओम तस्मात् स्वाजेन्द्र स्वाहा ओम तस्मात् स्वाजेन्द्र जेकजोपयात् गावो जग्ने तस्मात् मजाता जवयः स्वाहा जगनंबर की प्रक्षण पुरुखं जातम कृतः तेन देव झन्द साध्यर्खस्य जे स्वाहा पुरुखं यत् दोगति दाव्यकल्पेन मुखं किं साजित किं बाहु मुरपादा उच्यते स्वाहा ब्रह्मणो स्वयं कुमासित बाहु राजन्यः कृतः उरु ददस्य व्याकुशुद्रोदायत स्वाहा चन्द्रमानसो जातः चक्षुः सूर्यो जायत श्रोत्राद् वायुश्च प्राणश्च मुखात् अग्निः जायत स्वाहा व्यासिन्दनि जगमुद्रिणो दिवः समवर्ततभ्यं भूर्ते सहस्रोत्राद्धा लोकान् कल्पेन्ना स्वाहा यत्पुरुगणे विगदा देवा जग्नमतन्वतव सन्तोषः सिद्धाजिङ्ग्रिक्मितमसरद्भिः स्वाहा जनपरिते श्री शब्द समिता कृता देवजद्दिग्नन्दनवानं धनपुरमशुम्मा स्वाहा जग्नमय जन्त देवस्तानि धर्माणि प्रथमन्यासन्नतेन महिमानसजं चैत्रपूर्वषाद्यासन्ति देवाः स्वाहा हरिः ओम सहस्रशीलिका पुरुका सहस्रपाद सबूमिको सर्वतस्प्रदवाद्याति सदसङ्कुलम्बा अपुरुके वेदको सर्वजतभूतं च भाव्यमूतां रेतस्वसिजानुजदन्निनातिरोहते वेदावानसमिमातो जायांश पूरुकः पादो भूतानि त्रिपादशामृतं दिवे त्रिपादूर्तुतैत्पुरुकः पादो से भवत् पुनः ततो विखुं क्रमशासनासने अभे ततो विराट जाति विराजोति पूरुकः सजातो अत्यरिचित पश्चात् भूमि उदपुरः तस्मात् इग्ना सर्वतः सम्प्रतं प्रकटाजम वसोस्तां सक्रे वायव्यनारण्यग्राम्यस्य तस्मात् इग्ना सर्वतः सामान्य जग्निर् छन्दा घोषि जग्निर् तस्मात् जायत तस्मात् स्वाजायन्त जेके चोपदेत गावो जग्निर् तस्मात् जाता जावयः तं जग्नं वैरेकी प्रक्षण पुरुखं जातं कृतः तेन देवयन्त सत्यरकयस्य जे जत्पुरुखं व्याकल्पेन मुखं किं साजित किं बाहु कर्मदा उच्यते ब्राह्मणो समुखमासीत् बाहु राजन्यः कृतः ऊरु तदस्य यद्विश्य पदव्यगुशुद्रो जायत चन्द्रमा मनसो जात चक्षुः सूर्यो जायत श्रोत्रद्वायुश्च प्राणश्च मुखात् अग्निर्जायत नाभ्यासिदन्तरिक्षगुं सृष्णोद्योः समवर्तत पदव्या भूमिर्दिश्य श्रोत्रतो लोको कल्पेन्न यत्पुरुगेण विघदेव जग्नवतन्वत वसन्तो स्यासिदाज्ञकृतसर्दभिः सप्तास्यासन् परिते श्री सप्त समितः कृताः देवाज्यजग्नन्दनवानावन्यन् पुरुखं वसुम्मा जग्नेन जग्नमय जन्त देवस्तानि धर्माणि प्रथमन्यासन्नते हनाकं महिमान सजं चित्रपूर्वे साध्यासन्ति देवाः स्वाहा सहस्रक्ष सहस्रपाद सबूमिगुं सर्वतस्प्रदवात्यतिष्ठद सांगुलम्बा स्वाहा एवेदगुं
सर्वंजित भूतं च बाप्यम ऊताम्र तत्वस्य सानो जदन्नेना तिरोहति स्वाहा। एतावानस्य महिमा तो जायांश पुरुषपादोषि विश्वभूतानि त्रिपादे संप्रदन् देवी स्वाहा। त्रिपादोर्ध्व उदित पुरुषपादोषि हवत् पुनः ततो सनानसनेऽपि स्वाहा। विराट जायत विराजो अधिपुरुष सजाचोच्यते भूमि मतो पुरः स्वाहा। सर्वदा संप्रदं प्रगदाज्यम अवसुतं चक्रवायुभ्य नारण्यग्राम्यस्य स्वाहा। सुरदरित सामान्य जनेरे छंदा गुंसे जने तस्मत् यतस्मत् जायता स्वाहा। स्वाहा जेके जो बजत गाव हजने तस्मत् तस्मत् जाता जवयः स्वाहा। जनमरि प्रोक्षण पुरगन जातम रतेन दिवाजन दसादेरे गयस्तजे स्वाहा। विदुदो कते अप्यकल्पेन मुखं किमिसित किं बाहु किं रूपाद उच्यते स्वाहा। सुमुखमासित बाहुराजिन्य कृत ऊरु दस्य जिद्वैश्यपति बेगुषुद्रो जायता स्वाहा। सुजात सूर्यो जा सूत्र द्वय सवर्ण मुखदग्नि रजायता स्वाहा। औषधं दरिक्ष गुणसृष्णो देव समर्थ पदवे बहुसूत्र लोकाकल्पेन स्वाहा। देवजतम नतम पशंदो शासिता चिंग्रि किमित सरद्दभिः स्वाहा। श्री सप्त समितः कृतः देवाजदन्तन वानवरुण प्रशुम्बां स्वाहा। जतनेन जन्मय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्य शन्नः तेन गमयिमा सदं पुरुषाद्य सन्ति देवाः स्वाहा। हरि ओम सर्वदा भूमिकुं सर्वतः प्रत्वाते तीर्थद्दजाङ्गुलं स्वाहा। गुरुकैवेदकुं सर्वञ्जात भूतं च भव्यमोदामरतद्वसानो जगन्नाथिरोतिः स्वाहा। मे मातो जायां सुरगवादापस्यो विश्वाभूतानि प्रातः समृतं दिवि स्वाहा। भवते पुरुकपादोषयः बुद्धिपनाथतो ग्रामशासनांसनभिः स्वाहा। विराजयति विराजोति पुरुकस्जातो तीर्थपश्चात् भूमितो पुरः स्वाहा। सर्वदा सम्प्रतं कृताज्ञं वसुधां चक्रवायुव्यान्याग्रम्यस्ये स्वाहा। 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 हरे ओम शास्त्र शिरे का पुरुष शास्त्र शास्त्रपाद सबुमिगो सर्वत सर्ववार्यादि संकुलम्बा पुरुष एवेद पुरुष एवेद सर्वंत भूतं च भावि उतामृत निरोहते वेदावान समीमातो जयस पुरुष पाद भूतं निर्वसन देवे त्रिपाद ऊर्ध्व पुरुषपादोसि भवत पुनः ततो विभंग प्रवसनसनभे ततो विराट जाति विराजति पुरुष सजातो वात्यर्चित पश्चात् भूमितो पुरः तस्मात् यज्ञ सर्वोत्तर समृत प्रखदा जम वसुस्ताव चक्रे व्यावे नारायण ग्राम्यस्जे तस्मात् यज्ञ सर्वोत्तर सामान्य जग्नेरे छन्दा गोष्ठी जग्नेरे तस्मात् यस्मत जायता तस्मात् जयन्ति जेके चतुर्थ गावो जग्नेरे तस्मात् जाता जावयः तान् जग्नं बैरे की प्रक्षण पुरुषं जातं मग्रधतेन देवेन सत्यरे कयसजे जत पुरुखं व्यादतो गति दव्यकल्पेन मुखं किं मस्यसित किं बाहु किं रुदा चंदा गुंसे जने तस्मत् यस्मत जायता तस्मात् स्वादन जेके जो भयद गाव हजने तस्मत् जाता जावयः तंजत मरे प्रोक्षण पुरुषं जातं रतेन देवेन सत्यरे कयसजे पुरुखं यदतो गति दव्यकल्पेन मुखं किं रुदा उच्यते ब्राह्मणो से मुखमासित बाहुराजन्य कृत ऊरु दजपतिवेगुशूद्रो जायता चंद्रमानुषो जाता सूर्यो जाय सूत्र द्वय से प्रणम मुखदग्नि रजायता अभ्य औषधं दरिक्ष गुणसृष्णो देव समर्थ पदवे भूमि सर्वलोकाकल्पेन पुरुषेण देवजनं वसन्तो जाति दभिः सप्तासे जन्मरि सप्तमी कृताः देवजनं पुरुषं परशुम्मा जतनेन जतमय जन्त देवासानि धर्माणि प्रथमान्य शन्नहते नागमिमय सदन पुरुषादे सन्ति देवाः स्वाहा। सप्तसमिता कृताः देवजनं पुरुषं परशुम्मा स्वाहा। जतनेन जतमय जन्त देवासानि धर्माणि प्रथमान्य शन्नहते नागमिमय सदन पुरुषादे सन्ति देवाः स्वाहा। हरि ओम श्रीरेखा पुरुषास्त्राक्षपादस भूमिकुं सर्वतः प्रत्वाते तीर्थदसङ्कुलं स्वाहा। पुरुकैवेदकुं सर्वञ्जात भूतं च भाव्यमोदामरतद्वसानो जदन्नेन तिरोहति स्वाहा। एतावानस्य महिमातो जायांश पुरुकपादोषि विश्वाभूतानि त्रिपादसिमृतं दिवि स्वाहा। त्रिपादोर्ध्वौते पुरुकपादोषि आभूत् पुनः ततो विभवं ग्रामशासनांसनभिः स्वाहा। ओम ततो विराट जयति विराजोति पुरुकस्जातो तीर्थपश्चात् भूमितो पुरः स्वाहा। तस्मात् यज्ञ सर्वदा सम्भृतं प्रकदाज्यं वसुधां चक्रवायुव्यान्नारण्यग्राम्यस्यते स्वाहा। तस्मात् यज्ञ सर्वोत्तर सामानि जग्निरे छन्दा गुंसि जग्निरे तस्मात् जायता स्वाहा। स्वाजयन्ति जेक जो वेद गाव जग्निरे तस्मात् मजाता जयः स्वाहा। नंबर के प्रोक्षण पुरुकञ्वात् अमकृतः तेन देवाजन्त सत्यरखश्चजे स्वाहा। पुरुकं यदतु गतिदाव्यकल्पन्नं कंकिं किं बाहुमुर्वादौच्यते स्वाहा। ब्रह्मणसुं कुमासित बाहुराजन्यः कृतौ उरुदातस्य चितवेश्याभ्याकुशुद्रो जायता स्वाहा। चन्द्रमनसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्रात् वायुश्च प्राणसमुखात् अग्निर्जायत स्वाहा। नाभ्य असिदन्तरिक्षं शीर्षणोदिवः समवर्ततभ्यां भूमिर्तिसहस्रोत्राद्धा लोकान् कल्पन्ना स्वाहा। जत्पुरुषेण विगादेव जगन्मतन्मतवसुन्दोस्याजीदाज्यं कृग्मतिमसर्दभिः स्वाहा। दास्यासन् परिते श्री सप्तसमित कृता देव जज्जग्नन्दनवानब्धन् प्रकमशुम्मा स्वाहा। जग्नेन जग्नमय जन्त देवस्तानि धर्माणि प्रथमन्यासन्नतेन गम्यमानः जजन् दजत्र पूर्वषाद्याः सन्ति देवाः स्वाहा। हरि ओम शास्त्र शिरे का पुरुष
सहस्रपाद सभूमिगुं सर्वतस्प्रद्वात्यातिष्ठ दशाङ्गुलम् अमृग एवेदगुं सर्वं च भूतं च भव्यं महुतां प्रेतत्वसिसानुजदन्निनातिरोहरे एतावान् समयमादो ज्यायांस पूरुगः पादो शिशवा भूतानि त्रिपादस्य प्रदन्दिवे त्रिपादूर्दोदैत्पुरगः पादो सिंहः भवत् पुनः ततो विखं प्रवससनसन्याभे ततो विराट यति विराजोति पूरुगः सजातु वाद्यर्यतवशात् भूमिमदोवरः तस्मादिग्ना सर्वदा सम्प्रतिं प्रकटाजम वसुस्तां सकरे वायव्य नारण्य ग्राम्यस्य तस्मादिग्ना सर्वोदर च सामान्य निरे झण्डा घोषित निरे तस्माद्या तस्मात् जायदा तस्मात् स्वाजायन्ते जे के जगत गावो जग्नि तस्मात् तस्मात् जावयः तञ्जग्नं बैरे की प्रक्षण प्रज्ञात मर्कतेन देवैन सत्यरगयश्चे ध्यात्पुरुखं यदुहुरिदा वैकल्पैन मुखं किमसीत् किं बाहु किं रूदा उच्यते ब्राह्मणो समुवासीत् बाहु राजन्यः कृतः ऊरु ददस्येत विश्वं क्षुद्रो जायदा चन्द्रमा मनसो जात चक्षोः सूर्यो जायत सोत्रद्वैश्य प्राणसमुखात् अग्निर्जायत अनाभ्यासीदन्तरिक्षकुशेष्णोद्योः समवर्तत पद्म्यां भूमर्दिश सूत्रतथा लोकं कलवेन्न ध्यात्पुरुखेण विका देवजग्न वदन वद वसन्तोऽस्य आसीदाजं ग्रीक्मिद्वसरद्दवेः सप्तास्य सन्परिदय स्त्री सप्तसमितः कृताः देवाज्यजग्नन्दवनावनवृखं वसुम्बा जग्नेन जग्नवैजन्ते देवास्तानि धर्माणि प्रथमन्यासन्नते हनाकं महिमानः सजन् चतुर्पूर्वे सात्यस्नि देवाः स्वाहा स्वाहा ओम गुरुग एवेदकुं सर्वं च दूतं च भव्यं ऊताम्रतत्वसिसानुजदन्निनातिरोहति स्वाहा एतावान् समये मातो जायं सपुरुपादो शिवभूतानि त्रिपदसमृतं देवी त्रिपादुर्गपादोष्य भवत् पुनः ततो विष्णुविक्रमस्सनानसनेपि विराट जायत विराजोति पुरुगसजातोच्यते तद्भूमिमतु पुरः समादनासरोदासम्प्रतं प्रदाज्यमपसुतं सकृवायुव्यनारम्यग्राम्यस्तजे समादनासरोदरिजः सामारे जनेरे छन्दाकुंसि जनेरे तस्मात् जायत समादस्वादायन्त जेके जोपयात गाव हजने तस्मात् तस्मात् जावयः सर्वात सभुंगुं सर्वात स्प्रत्वाद्यतिष्ठद्दशाङ्गुलम् स्वाहा पुरुगैवेदगुं सर्वं जत् भूतं च भव्यं मौदाम्रतत्वस्यसानुजदन्निनातिरोहति स्वाहा मेधावान् समय मातो ज्यायां स्वपुरुगपादौ शिवस्वभूतान् त्रिपादस्य मृतन्दिवि स्वाहा त्रिपादूर्ध्वौदैत्पुरुगपादौ सिंहः भूत् पुनः ततो विघ्वं जग्रामत्सासनानसनभिः स्वाहा ततो विराट जायते विराजोति पुरुगः जातो अत्यर्च्यत पश्चात् भूमोऽथपुरः स्वाहा तस्मात् यज्ञासरोदः सम्प्रतं प्रकटाज्यं पशुस्तं चक्रे वायुव्यानारण्याग्राम्याश्च स्वाहा तस्मात् यज्ञासरोदरजः सामानि जग्निति छन्दाकुंसि जग्निति तस्मात् ज्योस्तस्मात् जायत स्वाहा तस्मात् स्वाजयन्ते जे चोपयात गावो जग्निति तस्मात् तस्मात् जाता जावयः स्वाहा सर्वतस्प्रत्वाद्यादिशतसङ्कुलं वा अवरुखे वेदगु सर्वजन्तभूतं च भाव्यं भूतां प्रेतत्वसानुजदन्निनातिरोहरे वेदावानसमि मातु ज्यास्य पुरुगपादौ भूतां त्रिपादस्य वर्तन्ते त्रिपादूर्ध्वपादस्य भवत् पुनः ततो विखं कुर्वसनसनभे ततो विराट यति विराजति पुरुषजतवातिर्जत भूमधुवरः तस्मादिग्ना तस्मादिग्ना सर्वतसमृतजमपशुसाहसकृवायुनाग्राम्यस्तजे तस्मादिग्ना सर्वतसमजग्न छन्दाकोशजग्न तस्मात् ज्यातस्मत जायत तस्मात् तस्मात् जगतो गावजग्न तस्मात् तस्मात् जातः जवयः तान् जग्नं